कार्यकर्ते आपसात भिडले आणि त्यावरून जितेंद्र आव्हाडजी आणि गोपीचंद पडळकरजी यांच्या मध्ये थोडा त्या ठिकाणी वाद तयार झाला मी माननीय जितेंद्र आव्हाडजीशी या ठिकाणी चर्चा केली गोपीचंद पडळकरजींनी दिलगिरी व्यक्त केली आणि मला असं वाटतं की विधानमंडळाचं जे पवित्र सभागृह आहे या पवित्र सभागृहाच्या क्रिमासेसमध्ये असा राळा होणे विधिमंडळाचं पावित्र्य त्या ठिकाणी न राखणे हे काही आपल्याला शोभणारं नाही आहे त्यामुळं पडळकरजींनी माफी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली आहे आव्हाडजींनी आता आपला त्या ठिकाणी माझ्याशी चर्चा केली आहे यानंतर मात्र यानंतर मात्र कुणीही कुठल्याही पक्षाचं असो कुणीही असो सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षाचे असो कुणीही अशी घटना यानंतर विधिमंडळ परिसरात होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे याकरता आम्ही पुढाकार घेतलेला आहे कारण विधिमंडळ परिसर में फ्रिमायसेस मे जो जितेंद्र आवाड जी और गोपीचंद पढ़कर जी इनके बीच में जो थोड़ा सा मनमुटाव हुआ है कार्यकर्ता आपस में थोड़ा बाचाबाची हुई है ये विधिमंडल के लिए अच्छा नहीं है ये प्रिमाश के लिए भी अच्छा नहीं है विधिमंडल का एक पवित्र है और ये वो हमने सबने मेंटेन करना चाहिए हम सबने मिलकर विधिमंडल की जो प्रतिमा है प्रतीक्षा है उसको हमने सबने कायम रखनी चाहिए माननीय जितेंद्र आवाड़ जी से मैंने बात की है उन्होंने भी आ, कहा है कि आ, हम लोग मध्यस्थता करें निश्चित रूप से आ, मैंने गोपीचंद पडरकर से भी बात की है उन्होंने भी दिलगिरी व्यक्त की है उन्होंने भी क्षमा चाहिए क्षमा करके उन्होंने कहा कि मैं इसके लिए दिलगिर हूँ उन्होंने भी आ, अपना जो यहाँ हुई है घटना उसके लिए क्षमा मांगी है तो निश्चित रूप से यह भी विषय समाप्त हो चुका है लेकिन विधिमंडल में सभी एमएलए और सभी हमारे विधायक जो है ये सबने ध्यान रखना चाहिए चाहे अपोजिशन के हो चाहे सरकारी पार्टी के हो ये प्रिमाइसिस को एक चौदह करोड़ जनता के लिए उनकी हित का संरक्षण करने के लिए उनकी जानमाल की जानमाल की रक्षा करने के लिए विधिमंडल है और इस विधिमंडल के प्रिमाइसेस में ऐसी घटनाएं होना यह दुर्भाग्यपूर्ण है लेकिन अब के बाद यह घटनाएं ऐसी घटनाएं इस एरिया में प्रिमाइसेस में नहीं होगी इसके लिए हम लोग सारे लोग खबरदारी लेंगे तुम्हें दोनों बाजूशी बोलने ला, का। बोल ला हा। आता हा वाद मिटले हाँ है मी माननीय जितेंद्र आवाड़ गोपीचंद पटेलकर बोलो है मी माननीय अध्यक्षा चर्चा के लिए है हा वाद आता मिटले है या नर कुछ ही वादा दोगा मधे होना नहीं कार्यकर्त्या तो होना का नहीं, नहीं है कानून की राज है जो विधान भवन में आके मारपीट को उतारू हो जाए या उस मंशा से ही आए थे कि उन्हें मारपीट तो करनी है सत्ताधारी पक्ष का कानून का डर नहीं है क्या देखिए एक बहुत दुर्भाग्यपूर्ण है कि ऐसा नहीं होना चाहिए लेकिन मुझे लगता है कि जो भी वहां एक वक्त के ऊपर आपस में कार्यकर्ता भिड़े और उन्होंने दोनों विधायक में थोड़ा मतभेद हुआ वो नहीं होना चाहिए था विधिमंडल की जो एक गरिमा है ये गरिमा को मेंटेन करना ही सबकी जवाबदारी है गरिमा को मेंटेन करने की जवाबदारी सभी विधायक की है और सभी लोगों की है लेकिन जिस प्रकार से हुआ है वो तो दुर्भाग्यपूर्ण है लेकिन माननीय गोपीचंद पडरकर जी ने क्षमा मांगी है दिलगिरी व्यक्त की है मैंने जितेंद्र आवाड जी से बात की है लेकिन आज के लिए तो ये विषय अभी खत्म हो गया है इसके बाद दोनों कोई में कोई आपस में दोबारा ये ऐसा आ... आमदारांना पण आमदारांना साहेब एक महत्वाचा प्रश्न हा आहे की आमदारांसोबत जे पास दिले जातात आमदारांसोबत पास दिले जातात कार्यकर्ता सोबत येतात आणि त्यांना अशा घटना घडतात असा अहवाल आता अध्यक्षांना देखील पोलिसांनी दिलेला आहे काही वेळा मंत्री बैठक लावतात आमदारांच्या विनंतीवर काही बैठका लागतात त्या, त्या बैठकीला एक चार पाच चार पाच लोक येतात साधारण त्या बैठका आता इथे घ्यायच्या की नाही हा प्रश्न आहे आम्ही त्या बैठका आता मंत्रालयात घ्यावी घ्याव्या लागतील कधी कधी अचानक प्रश्न निर्माण होतो एखादी आम्हाला आश्वासन असतं की उद्या आम्हाला निवेदन करायचं आहे त्यावेळी तातडीनं बैठक घ्यावी लागते त्यावेळी मात्र त्या संबंधित काही लोक हे सभागृहात बोलले जातात आणि त्यामुळं आजच्या मला माहिती नाही की एवढे लोक कसे आले पण निश्चित या सभागृहाचा जो उंची आहे तो मेंटेन करण्याकरता पक्षीय नेते आम्ही सर्व गटनेते आम्ही सर्व आपापल्या पक्षाचे प्रमुख आपापल्या आमदारशी चर्चा करणार आहे सर्वच पक्षाचे आणि त्यामुळं यानंतर मात्र विधिमंडळात येणारे जे प्रवेशिका आहे किंवा पासेस आहेत त्या किती दिल्या पाहिजे काय दिल्या पाहिजे याबद्दल अध्यक्ष पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्णय करती कर कर करतील तो अध्यक्षाचा अधिकार आहे पण मला असं वाटतं या घटनेचं गांभीर्य या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये आणि या घटनेचं गांभीर्य या ठिकाणी अध्यक्षांनी घेतलेलं आहे विधिमंडळाचे अध्यक्ष नार्वेकरजी राहुल नार्वेकरजी यामध्ये योग्य निर्णय करतील पण घटनेचं गांभीर्य मात्र अध्यक्षांनी घेतलेलं आहे निर्णय करती की के चाहिए नहीं। ये निये, ये तो नियम में ही है कोई इसमें अलग बताने की जरूरत नहीं कि चाहे झड़प चाहे आपस में झड़प किया हो या बाहर हो जो विधिमंडल की गरिमा को थोड़ी ठेस पहुंची है इससे हमारे विधिमंडल का नाम इस प्रकार से जो प्रतीक्षा है बंदना होती है उसके लिए हम लोग एक्शन लेंगे ही हमारे कार्यकर्ता को भी हम आ, उसको एक्शन लेंगे लेकिन कायदे से पुलिस की जो कार्रवाई होती है उसको अलग से बोलने की जरूरत नहीं सर जितेंद्र आवाड जी ने ये भी कहा कि मौका के आरोपियों को भी प्रवेश पत्रिका दी गई ये कैसे दी देखिए दे वो इस पर कार्रवाई कैसे की मैंने अभी कहा कि जितेंद्र आवाड जी और जी दोनों से मेरी बात हुई है अब ये विषय कम पुलिस कार्रवाई संदर्भ कई एक्शन होना रहेगा काय जाणार आहे अशा प्रकरणामध्ये जो गुन्हा जर लावायचा असतो तो लावतातच पोलीस त्यामध्ये काही नवीन नाही आहे अशा घटनेची दखल पोलीस घेतात साहेब